सुबह कन के जगदलपुर आ चुके हवन। हमन ह नींद पूरा नहीं हो रहिसे। रात को के बजे चढ़े हन ट्रेन? 1 बजे चढ़े हन और यहाँ 4, 4:30 से 5 बजे कुछ पहुँचे हन। और लोकल में, मतलब कि का बोलथे, जनरल में हमन ना आज के टिकट रहिसे, तेमा हमन वहाँ ज्यादा नहीं घूमे हन, एक ही दिन रहे हन। तो जनरल में आए हन, तो जनरल में ना सीट नहीं मिलिस, तो हमन सो नहीं पाए हन। ओकर बाद यहाँ आके सोए हवन, अभी 2-3 बजे ले सोए हन सुबह आके। ओकर बाद अभी जाबो घूमे बर, और काली अउ घूमबो, तब हमन जाबो घर। फिर हमन मन के ट्रिप खत्म तब। जगदलपुर आए हवन, तो जगदलपुर में आप मन ला पता है कि सबसे बेहतरीन वाटरफॉल कहाँ हवे, तो हमन जाने वाला हन वहीं। तो आप सब मन बने रहो ब्लॉग में। हमन दोनों भाई आ गए कैमरामैन बन के, और आज बना दिया हमन ला ड्राइवर बना। हाँ, तो फिर हमन दोनों भाई सेम सेम पहने हवन। हमन दोनों कोई सेम पहने हैं और ड्राइवर बनाए हैं। गाड़ी लाए हैं। अभी जाके अरेंजमेंट करके लाए हैं, अब निकला। टाइमिंग देख सकते हो, अभी 3 प्लस हुए हैं, फिर निकला। हाँ, वैसे लागत हे हमन उनको 11-12 बजा थे, काबर के हमन खुद 11-12 बजे सोए हन, 2 बजे उठे हन, नहीं, 1 बजे उठे हन, नहा धो खा पियत ले 3 बज गए हवे, तो निकल गए। धूम मचा। संगवारी हो, हमन निकल गए रहे हैं, लेकिन अभी फिर से वापस आत हन। ओकर इतना बड़े रीजन, इतना बड़े रीजन है कि का बताऊँ आप मन ला मैं, हाँ। और रीजन ये हवे कि भाई है ना, चश्मा भूल गए, ले बर आए वापस फिर से। और यहाँ रुके हन। ओकर बाद फिर हमन निकलबो अभी। तो बने रहो दोस्तों हमारे ब्लॉग में। हेलो। तो संगवारी हो, एकर स्कार्फ गुम गे रिहिस हवे, तो वो फिर से स्कार्फ ले बर आए हे अभी ये ह। और जगदलपुर में ही हन। अब अभी ये साइड हवे चित्रकूट जाए के रास्ता। अब एती से फिर स्कार्फ लिए अपन बर, तो ओकर बाद हमन निकलबो। फिर बने रहो। कैसे? चल ले ले। तो आ गए हमन ह चित्रकूट। अब दिखात हूँ मैं ह आप मन ला मस्त जलप्रपात दिखात हूँ बस्तर के। बस्तर आए हन, पता है ना, घूमे बर। जगदलपुर में रहे हमन, यहाँ से आ गए हमन बस्तर। अब घुमात हूँ। तो दिखाओ आप मन ला यहाँ के सुंदर नजारा बस्तर के। देखो। पानी कम है थोड़ा सा। अभी डोंगा चढ़बो हमू मन, ऐसी ना, ऐसी घूम के आबो एक भांवट। अल्लाह। I love Barsing में जंपिंग करता हुआ मोनिका साहू। मोनिका साहू जंपिंग किया अभी बस्तर में। अभी हमन यहाँ पास का बनवाथन? भेल मुर्रा का? झारमुड़ी। झारमुड़ी बनवाथन। अरे ना, हमन वहाँ पास रहे हन तो हमर साथ आ गए हवे। मउल खवाना कहाथे भैया, मउल खवाना गा। अय, अय, भैया मउल खवाना गा। नहीं, नहीं। To, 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 to. तऊ खाबे, तऊ खाबे। दई चाबे मत। तऊ खाबे, तऊ खाबे का? तोल दे दे। इसको भी दे दो, इसको। तो संगवारी हो, हमन ना ओती I love Bastar लिखा रहिस, वहाँ पास चले गे रहे हमन, और साक्षी मन एक बस खड़े रहिस हवय। तो हमन कहाँ है बताओ, मैं हाँ दिखावा कहाँ है, दिखत हे? ए दे चाटी असन हुई, दोनों झन बैठे हे। देख ना कैसे दिखा चाटी, ओ दे दोनों झन बैठे हे, दिखिस? इतना ही जूम होथे, वो दे हवय दोनों झन हा। तो हमन हा नीचे वहीं पर जात हन। चलो, और स्वेटर मन ला लेगे का? स्वेटर मन ला लेगे? है ना? तो अभी जात अभी जावत हन हमन हा नीचे। दिखाओ ना साक्षी का भी कहाँ है, वहीं जात हन। नीचे जाने का रास्ता। ओदे दूध खरेला ले जाना जाके। चल। तो हमन आ गे नीचे, आप मन ला दिखात हवं मस्त ब्यूटीफुल नजारा। देखो कतना सुंदर लगत हेवे। पानी कम हवय, उतना ज्यादा नहीं है। लेकिन अच्छा है। महूँ आए हूँ, महूँ आए हूँ, महूँ आए हूँ। अभी डोंगा चढ़बो। वो आहे ढिमरी मछरी पकड़े बर, ओदे जाली लगाए दे गोल से। आई मछरी धरबो कहाँ से? महूँ आए, डोंगा चढ़बो अभी। ठीक है, मैं रील शूट करत, पहले रील शूट कर लेथन, ओकर बाद चढ़बो। देखो, ये पूरा चमगादड़ हरे, चिड़िया नो हरे। वहाँ पास एक पेड़ रहिस ना, वो पूरा लटके रहिस, एमन सबो हा एती उड़ के आवत। अभी देख सकथो कतना मस्त दिखत हे। अउ ये नजारा ब्यूटीफुल में बहुत ही सुग्घर हवय, देख सकथो कतना। यहाँ रील शूट करत एमन ये ब्यूटीफुल नजारा में। देखो, एकदम पूरा उड़ात आत हे, देख ना मस्त। तो देखो संगवारी हो, कतना मस्त सुंदर उड़ात आत हे, बड़े बड़े चमगेदरी चमगेदरा मन हा। View point, view point. देखो ऊपर, ए दादा, दादा, दादा। कतना मस्त शॉट ले ना, शॉट। तो अभी बजत हे शाम के 7, अउ हमन यहाँ से जावत हवन, जहाँ रुके रहेन वहाँ खाना पीना खाबो, सोबो, फिर सुबह ना कहाँ जाबो, कहाँ जाबो? फिर से नया टूर पे। तीरथगढ़, तीरथगढ़ जाबो अउ दंतेश्वरी मंदिर जाबो अउ कुछ कुछ हे वहाँ जाबो। तो बने रहो ब्लॉग में। हमन ह अभी आगे हवन हमन जगदलपुर के दंतेश्वरी माता दर्शन करे बर। चलो जाते हैं चप्पल निकाल के। सामने में ही है मस्त, है ना? अंदर वीडियो बना सकते हैं, वीडियो वगैरह बना। तो देखो, हमन आ गए हैं मंदिर अउ देवी माता। घंटी मस्त बजाबे त ना एनर्जी थोड़ा पीठ मत दिखा भगवान। चल, चल बजा। बजाओ। ये भी बज, वो अच्छा बजथे। तो अब हमन दर्शन करके निकल गए ना, अब जाते हैं हैंडलूम, हैंडलूम। अरे देखो मंदिर माता के। तो जाते हैं अब हैंडलूम जाते हैं। हैंडलूम मतलब कपड़ा वपड़ा खरीद के। बंद कर देना। यहाँ पूरा कपड़ा वपड़ा लगे, ठंडी के कपड़ा, मतलब गरम कपड़ा, सूट वूट। अउ ये दे आगे मोर स्टॉप, जो लेडीज लड़की मन बर भंडार लगाए। तो देखथन कुछ नहीं। तो अभी ये दीदी बहन ड्राइंग कर मोनिका किधर? हाँ, हाँ, इसमें। चल। नहीं, ए साइड होना है। ये देख सकत ह आप मन, अभी एकर ड्राइंग चलत हे। हाँ, ऐसे, ऐसे, हाँ, ऐसे था, हाँ। हाँ, ये देख, अब इसका ड्राइंग चालू हो गया यहाँ। देख कैसे दिख रहा है सीधा। ऐसे हो, ऐसे हो, ऐसे हो। क्लिप, क्लिप बनावे ना, पूरा लंबा। क्लिप कर लेबे ना, लंबा हो गया, 2 मिनट के। हाँ, 2 मिनट के बन गए। जल्दी बना, 1 मिनट और। बंद कर दे, बंद कर दे। तो मोर कंप्लीट हो गया, ड्राइंग करके बोल, बोल ना। ड्राइंग कंप्लीट हो गया, एकदम डिट्टो डिट्टो बनाए हूँ। अब आप मन ला दिखात हूँ। थोड़ा टीका देखो, सही लगे, आँखी देखो, नाक ला देखो, दू ठन नाक भी दिखत हे। एखन मैचल भी देख सकथो, एदे बाली तक पहनाए हूँ, देख सकथो। एखर बाल के स्टाइल ला देखो, कतना अच्छा से बनाए हूँ। रिएक्शन देखो। पूरा सेम है लेकिन, है ना? देख, पूरा सेम बनाए, एखर थोबड़ा देखो, वाला देखो। बस एदे नाक ला ना ज्यादा अंदर कर दे एखर। फोटो खींच दे, फोटो। ले, चल ले, वीडियो चालू है। तो मैं यहाँ पास अपन सिग्नेचर भी देवत हूँ कि मैं हा एला बना के दे हूँ करके। तो देख सकते हो अपन ऑटोग्राफ। कैसे लागिस मोर स्केच हा? पूरा सेम लागत है स्मृति हा। 19-20 के फर्क है। 19 या मैं 20 हूँ। 19-20 के फर्क है।